सरकार तुमच्या दारी उपक्रमाक हजेरी लावपी 80% लोक समाधानी असतात हो आपलो अनुभव। एके कार्यावळीक सुमार 2 ते 2,500 लोक असतात। फाटल्या वेळार 19 कार्यावळी जाल्ल्यो देखून आता परतून सरकार तुमच्या दारी ही कार्यावळ सुरू करपाचो निर्णय घेतला। 6 फेब्रुवारी फोंडेच्या राजीव गांधी कला मंदिरात हाची पहिली कार्यावळ जातली अशी माहिती मुख्यमंत्री डॉ. प्रमोद सावंतान दिली। मजगती या उपक्रमाचेर विरोधी पक्ष फुडारी युरी आलेमावान खर टिका केली। सरकार तुमच्या दारी लोकांक पडला भारी अशें म्हणीत सरकाराक उजरावन काढले। आम्ही गोय सरकारच्या वतीन आमच्या सरकार तुमच्या दारी हो कार्यक्रम परत एकदा सुरवात करता। सरकार तुमच्या दारी ह्याचो कार्यक्रम पहिलो कार्यक्रम हो 6 फेब्रुवारी 2026 शुक्रारा फोंड्या हांगासर राजीव कला मंदिर हांगासर जातलो। सरकार तुमच्या दारी ह्या कार्यक्रमांतल्यान लोकांक वेगवेगळे आपले सर्टिफिकेट्स ज्यो जाय पळय थंयसर ऑन द स्पॉट दिवपाचें प्रोविजन आमी करता। भितर रेजिडेंट सर्टिफिकेट आयले, रेशन कार्ड आयले, सोशल वेलफेअरच्यो स्किमी आयल्यो, इन्कम सर्टिफिकेट आयली, गृह आधार आयले, DDSS आयले, सोशल वेलफेअर, सोशल सेक्टर स्कीम, इलेक्ट्रिसिटी कनेक्शन, वॉटर कनेक्शन, हाऊस होल्ड टॉयलेट, लँड म्युटेशन, पार्टिशन कन्वर्जन, एग्रीकल्चर वेलफेअर, डिपार्टमेंट ऑफ द लेबर वेलफेअर स्कीम्स, EDC स्कीम्स, वेटरनरी डिपार्टमेंट, लीड बँक क्रेडिट कार्ड फॅसिलिटीज, ट्रायबल वेलफेअर स्कीम, फिशरीज वेलफेअर, WID स्कीम्स, पब्लिक वर्क डिपार्टमेंट, जेल बेनिफिशरीज, परत स्कीम फॉर द इकॉनॉमिकल वीकर सेक्शन, हेल्थ चेकअप, आई चेकअप, स्टार्टअप प्रमोशन सेल, लेबर एंड एम्प्लॉयमेंट, डिपार्टमेंट ऑफ द IT, गोवा डेंटल कॉलेज, EDC, चीफ मिनिस्टर रोजगार योजना, डायरेक्टर ऑफ इंडस्ट्रीज, PMEGP, बिझनेस लोन, ट्रान्सपोर्ट, ISLR, DSLR, पोलीस, फॉरेस्ट, GWMC, FDA, प्रोविजोरिया आणि म्हजी घर योजना ह्या सगळ्यांच्यो स्किमीचो फायदो फोंडा तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी येता त्या 6 तारखे दीस 6 फेब्रुवारी 2020 सकाळी 9 पासून सांजे 5 पर्यंत गव्हर्मेंटाच्या सगळ्या ऑफिसर्स या राजीव कला मंदिरात अवेलेबल असतले। या सगळ्या योजनेचो फायदो फोंडा तालुक्यातल्या सगळ्या लोकांनी घेवचो। हो सरकार तुमच्या दारी लोकांक पडा बारी 12.5 कोटी रुपया म्हणून 12.5 करोड हे फक्त जुमलेबाजी जुमला हे लोकांक हांव अपील करता सारखे वचोन थिंगा जे पण इश्यू आहे हेल्था इश्यू आहे पोंडा डिस्ट्रिक्ट हॉस्पिटल इश्यू आहे रस्त्या इश्यू आहे थिंगा अनएम्प्लॉयमेंटाचो इश्यू आहे सो मुखेलमंत्री फक्त हे जुमलेबाजी करपाक थिंगा फाल्यां वयतलो। ब्युरो रिपोर्ट गोमंतक TV।